लगिस रे। कोन? भूपेश बघेल। कोन? रमन सिंह। अरे, एकर तो जमबे नइ करे रे। एकर तो पटबे नइ करे। त कोन हो सकथे? हाँ, कोन? नरेंद्र मोदी। कोन? राहुल गांधी। एकर तो 36 के आंकड़ा हे रे। विरोधी पार्टी हे। जमबे नइ करे। त कोन हो सकथे? पुरानिक साहू। या विजय पाटिल। अरे, अरे, भाई, भाई, भाई। आदा, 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 आदा। अरे, जय राम जी की। राम राम जी की। अरे दादा रे, भारी खुशी होगे तोर से मिल के भाई। भारी दिन में दिखे भाई। हाँ। अउ सब बढ़िया, बढ़िया? एकदम बढ़िया, बढ़िया। लोग लइका मन सब बढ़िया, बढ़िया। हाँ? हाँ। जोरदार। एकदम जोरदार। अउ वो वाले? वो वाले घलोक एकदम बढ़िया। आओ। साले पुराना दिन याद आगे। आगे, आगे। साले भारी पान खाए। हाँ। कइसे, कहाँ गे रहे ते, कते डहर ले आए? अरे, कहाँ जाहूँ भाई, कहाँ जाहूँ रे? हाँ। हमर गांव दुर्गा मैया उतरे हे। अच्छा। तेकर दर्शन करके आत हों रे। दुर्गा मैया के? अच्छा। ओकर भारी महिमा भाई। कइसे भाई? एक हाथ में तलवार धरे हे। अरे दादा। एक हाथ में त्रिशूल धरे हे। ओहो। एक हाथ में मोदगर धरे हे। हाँ, हाँ। अउ चड्डा पहिरे हे। चड्डा? अरे, दुर्गा मैया कहूँ चड्डा पहिरही? राक्षस हे ना बे। त अइसे बोल ना बे। त विस्तार से समझे कर ना यार। बोलथस। राक्षस, अरे राक्षस। हमर गांव में तो झकझकही मैया उतरे हे। अरे दादा रे, झकझकही। हाँ। झकझकही मैया। हाँ। समझे नहीं? हाँ। तुरंत जा। हाँ। दो नारियल दे। हाँ। तुरंत लइका हो जाथे। हैं? कहाँ? लोग लइका होय बर तो 9 महीना लगथे रे, कहाँ तुरंत हो जाही? अबे, त 9 महीना पूर जा रहिथे ना बे, फट ले लइका। अरे, मतलब आखिरी दर्शन वाला हे। हाँ, झकझकही मैया। तहूँ दर्शन करे चल दे। जाहूँ रे, जाहूँ कि सोचत हों। त बिहाव तो होगे का रे? बिहाव होगे हे? हाँ, बिहाव करे। कोन किथे रे? कोन किथे रे? मैं तो डायरेक्ट शादी करे हंव बे। चल बे, साले, अइसे बात करथस। अब बिहाव अउ शादी में का अंतर हे? एकदम अंतर हे। का अंतर हे? हम जइसना शादी बिहाव करेन वइसना कोनो नइ करे हे। कइसे? नेता, मंत्री, हाँ। प्रधानमंत्री घलो नइ करे हे। वाह, कइसे? कइसे का कइसे बे? हाँ। बीवी हम उंगली में नचा के रखथन। अच्छा। हम जइसने कहिथन तइसने करथे हमर बाई ह। अरे वाह। हम सुबेरे सो के उठे नइ रहन। हाँ। अउ अइसे ट्रे धर के खड़े रथे। अच्छा। चाय लेके। अच्छा। अउ का कहिथे जानथस? हाँ। उठो ना जी, हाँ। सुबह का टी और फूंक फूंक के पी कथे बे। साले, इतना ताकत? एकदम। अउ जे दिन कोनो चाय नइ लानिस ना, हाँ। मोर दिमाग खराब हो जाथे। हाँ, फेर कइसे कर सकते हैं? का करहूँ बे, सांझ कन ओकर लुगरा कपड़ा कांचबे नइ करंव, जा साले सुते रहा कहिके। अरे साले पोकर्रा। अउ सुन, अउ सुन। हाँ। हर रोज मोर बर गरमा गरम भात। हाँ। ऑफिस जाए के पहिली। हाँ। अउ जे दिन कोनो भात नइ लानिस ना, मोर दिमाग खराब। तहन ते कइसे करथस? एड़ी के रिस तरवा म चढ़ जाथे। अच्छा। तहन महूँ सांझ कन रात कन ओकर हाथ गोड़ में तेल चुपरबे नइ करंव, ओकर मालिश करबे नइ करंव। जा साले सुते रहा अइसे कहिके। साले पोकर्रा, भारी हिम्मत देखाथस बाई करा। अरे कहाँ के बैकूफ, नानजात, तुम तो मर्द के नाम में कलंक हो। हमको देखो, हमको, हम हैं मर्द। अरे दादा। मर्द इसे कहते हैं, जिसे नहीं होता दर्द। अरे दादा। समझ गए? हम हैं मर्द। अरे, हम बाई को जैसे बोलेंगे, हाँ। वैसे करती है। हाँ। कैसे रे? ऐसे उंगली में नचाता हूँ। ऐसे। हाँ। उठ बोल दूंगा, तुरंत उठ जाएगी। हाँ। बैठ बोलूंगा, तुरंत बैठ जाएगी। अरे दादा रे। सुत बोलूंगा, तुरंत घुलट जाएगी। अरे। हाँ, ऐसे उंगली में नचाता हूँ मैं। मैं वो मर्द हूँ, तेरे जैसे थोड़े बे, पोकर्रा। समझ गए? देखा ना बे तोर पावर ला, हैं? मोर पावर ला देखबे? देखा। मोर पावर ला देखबे? देखा ना। बलाओं मोर बाई ला? बला, बला। हैं? बला। देखोगे हिम्मत? तुम लोग भी देखोगे मेरा ताकत, कैसे चमका के रखता हूँ भाई को। बुला, बुला, बुला। शांति, ए शांति, शांति, शांति। काय, काय? ए, आवाज नीचे। अई काय कहत हो? और आवाज नीचे। अई काय देखो जी। देखे, देखे, कैसे काँ काँ करती है। ऐसे, तेरे जैसे थोड़ी बे, पोकर्रा। तुम तो मर्द के नाम से कलंक हो। कैसे? भात साग चूर गया? चूर गे ते हो। ए, नीचे आवाज में बात कर। चूर गे जी। हाँ। देख, देख। चूर गया? क्या साग रांधी हो? आलू बरी ताय। हैं? फिर वही आलू बरी? हैं? दू फोरी? हैं? आलू और बरी का दू फोर और माड़ी भर झोर। साला तुम्हारा वो बरी खाते खाते साले हम। और देखो, हमारे बात को गौर से सुन ले रहो। हाँ, सुनते हैं। हाँ, कोई गड़बड़ की ना, तो फिर ठीक नहीं होगा। समझ गई? हाँ, हाँ। ए, इतना जोर से हव नहीं बोलना। हाँ जी। हाँ, देखे, देखे, देखे रे। ये तुम्हारा बरी है ना, बरी वरी हम नहीं खाने वाले। ऐसे कोई साग भात बनाते हैं, हैं? सिट्ठा दार, हैं? पंजलहा साग, अच्छा। पचपचहा भात, अच्छा। हैं? एकर से अच्छा तो वो रांधथे। कोन हा? वो ममता। ए, कोन ममता हरे? ए, अरे, नीचे, कोन ममता हरे? तेला पहले बता दे। नीचे बात कर। ए, कोन ममता हरे? हाँ, देखे। अरे, ममता होटल, ममता होटल वाले। अच्छा, अच्छा। हाँ, वो बनाथे तोर से अच्छा। अच्छा। हाँ, ऐसे प्यार से खवाथे। एक प्लेट से दू प्लेट, अच्छा। दू प्लेट से तीन प्लेट। मोहब्बत से। ऐसे ममता होटल, और तुम तो ऐसे पंचुल्हा पंचुल्हा बनाती हो, हैं? मेरे को सुहाता नहीं है तुम्हारा साग भात। मैं तो खाऊंगा नहीं, तुम ही खाओ। अच्छा, अबे रांधे हो तेला कोन खाही? तुम खाओगी, मैं तो खाऊंगा नहीं। मैं इतना घटिया खाना नहीं खाता। मैं चला ममता होटल। सुन, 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 जाए बर जाबे बने करबे। हाँ। ये चिट्ठी आहे, तेला देख ले, तहन जात रबे। चिट्ठी? हाँ। का चिट्ठी देखा? एक घांव अइसने चिट्ठी आए रहिसे, तीर ह चिरा गे रहिसे, हैं? तो डोकरी दाई मर गे साले। अब कोन जानी ये, हाँ दे, ये चिट्ठी तो पीछे भोंगरा हो गे हे तो, हैं? कोन जानी तोर दाई ह मत जोरन जाए। अलकरहा गोठियाथस तहूँ हा। ये का हे वो? छट्ठी के नेवता हे वो, छट्ठी के। ओए, छट्ठी के नेवता? का? त अभी पंद्रही में ते छट्ठी में जात हो, कहिके मइके गे रहे का? त वो हमर भौजी के रहिसे। आय? त? अब ओकर पहिली अउ गे रहे ता? त वो हमर काकी के रहिसे। अच्छा, त ये ह, ये काकर छट्ठी हे? ये हमर दाई के। मर गे साले हरे। यहाँ का साले घेरी बेरी लइका होवय, ये तोर दाई के वा? हैं? पूरा साले परिवार नियोजन योजना के सत्यानाश इकर मइके मन करत हे। बता, यहाँ साले हफ्ता हफ्ता पुट लइका होवय के। भाई, त भगवान देथे तेला कहाँ करही वो? भगवान तोरे दाई देथे, हमला साले देबे नहीं करत हे। तहूँ भगवान ला मांगबे त होही। पिताजी काम नहीं रही तो। तुम चुप रहो, हम दोनों के बीच में पुट से नहीं मानना, समझ गए नहीं? हाँ। देखो भाई, क्या है? तुमको इस बार मायके नहीं जाना है। हम इस बार मायके जाएंगे। क्यों जाएगी? जाएंगे मतलब जाएंगे। क्यों जाएगी? नहीं जाना है मतलब नहीं जाना है। छट्ठी नेवता हे कहा तो समझ नहीं आता ना। ए, लाल आँखी नहीं दिखाना, नीचे आवाज करके बात कर। इस बार मइके जहाँ मतलब जहाँ। अच्छा? हाँ। जहाँ माना जहाँ? हाँ। चली जहाँ? अच्छा? फिर जहाँ? जहाँ। बात नहीं मानहा? नहीं मानहा? नहीं। ठठइहे का? मार खइहे का? हाँ, नहीं खइहे। हैं? दाई का दू चार ठमा। नहीं। लगइहैं का? नहीं लगइहैं का? कान के लगइहैं? नहीं भैया। नहीं, नहीं। लगइहैं, नहीं, नहीं। नहीं, नहीं ना। नहीं, नहीं, कि जहाँ मतलब जहाँ। जहाँ नहीं सोचना है अभी। जतना भी है, काट के धोवे। काट के जैसे कर दे। अब का करते हैं, समझ में आती? कर लूँ, कर लूँ। हाँ, का कर दे? हाँ, तुम मइके जइहैं? हाँ। हाँ, मैं घर में रहिहैं? लइका मन ला छोड़ के जात हों। हाँ, मैं खाना बनइहैं? हाँ। लइका मन ला धरिहैं? हाँ। ओकर चिचिल खइहैं? नहीं, माने चिचिल चिक करिहैं, हाँ। तेन मैं साफ करिहैं, धोइहैं, हाँ, सब कुछ करिहैं। तुम मइके जइहैं, दाई, जा महतारी। हाँ, हाँ। जा, जा, जा। साले पोकर, देखिस तो नहीं साले। कहाँ गे साले? अबे पोकर्रा, अबे इधर आ। देखा मेरा हिम्मत, देखा भाई, मेरे सामने कैसे काय काय करती है। देखा? चुप बे साले हगरा। क्या है? बाई काला ला धरिस त मुसवा बन गे। देख डारा का रे? पूरा कोंटा से देख डारा। अरे, पीछू डहर से देखा का रे? कोंटा डहर ला देखा। साले मारी के चड्डी चिरा गे। देख भाई, हाँ? ते जेन देखे तेला कोनो मत बताबे। अब मोर वाले तो वो कोनो मत बताबे। तोर मोर की सत बाली अउ सुगरी कस होगे भाई। जस हलवा धोके तस हालू धोके रे। अरे बाई के सामने हमार कुछ नहीं चले। नहीं चले। ते बताबे भगवान। नहीं बताओं रे, नहीं बताओं। मैं दबका लगा के रखूं भैया। नहीं बताओं, नहीं बताओं। ओ दाढ़ी वाले ला। उहू नहीं बताओं। ओती के ला। नहीं बताओं। मंजन वाले ला। नहीं बताओं। भाई। हाँ। बाई चल दिस गाँव। हाँ। अब तो घर में हमरे राज हे। राज हे। हाँ, हाँ, हाँ। प्रोग्राम देखबो। देखबो। लोकरंग के। देखबो। जाबो। जाबो। ऐसे? अच्छा। सुन ना रे। हाँ, हाँ। तोर लिए एक ठन नौकरी हे रे। नौकरी? करबे? नौकरी? हाँ, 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 हाँ। का नौकरी भाई? बिजली विभाग के हरे रे। बिजली विभाग? हाँ, कुछ नहीं करना हे तोला। हाँ, तो कुछ तो करना होही दादा। 40,000 पेमेंट हे। 40,000? कुछ नहीं करना हे। अरे दादा रे, जल्दी बता भाई, मोला का करना हे? वो का हे ना, वो गांव गांव बिजली खंभा लगे हे। हाँ, लगे हे। अउ ओम तार फैले हे। तार हे? त ओम धुर्रा बइठ गे हे बे। हाँ, हाँ, हाँ। त तोला कच्चा फरिया से ओला पोंछना हे। चल बे। साले, ये तो साले मोला बेंदरा बरोबर लटकाए बर सोचे हे। तोर बर मैं एक ठन बढ़िया सा नौकरी खोजे हूँ। कौन से वाला रे? भारी अच्छा वाले। करहूँ, करहूँ, करहूँ। करबे? हाँ, हाँ, हाँ। कौन से वाला रे? का एकदम बढ़िया वाला। सच में? वेतन भी 50,000। अरे दादा रे, कर लूँ भाई। का करना हे? रायपुर से बिलासपुर रोड रेलवे लाइन हे नहीं रे? हाँ, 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 हाँ। हाँ, छत्तीसगढ़ एक्सप्रेस चलथे। चलथे, चलथे। हाँ, ओकर हेडलाइट खराब होगे। हाँ, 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 हाँ। हाँ, ओकर आगू आगू तोला कंडील धर के दौड़ना हे। बस। साले, मतलब ते मोला रेल में चपक के मारना चाहत हस? ते साले मोला बिजली तार में मारना चाहत हस। एक ठन गाड़ी ले लेथन। हाँ। बिना डीजल, बिना पेट्रोल। हाँ। ते बइठबे, मैं पेलहूँ। चल बे। चल, चल, चल।